नहीं बैठ कर रे? कछु नहीं भज्जा, कम लिए करत बैठे, बाहर मूछत ते। अच्छा, बैठो बहन, तनक बाद में मूछ लइयो। हाँ, बताओ भज्जा। जा कही। अब मोए लो पैसा ऐसा नहीं रहतो, इतना पैसा तो दे दो। काय बचाने? इतना जो गुटखा ज्यादा खावे नहीं रहता। तुम काम धंधा नहीं कछु कर सका? बा मताई तो कर रहा बा है मैं। सो जा कही भज्जा। हाँ। बा मताई की कमाई पे कब तक जियो? बा मताई कमा रहा है, सो न, बे तो पैसा डवात है, सो तुम्हें मिला, हमें का कौन मिल रहा है ये सब? भाई तो हम क्या है, हमें मिला सो हम तुम्हें देत नहीं है का? सो बेन तुम्हारी पूरी रहा है का, बाहर चले जाना। तुम भी कछु काम धंधो करो तो अपन आगे को बढ़े, बा मताई कब लो कमाए। आओ सो हम अब का कहें, की से तो पूछा थे, की के संग चले जाओ, मैं का कौन लोग है। एक जने कहते हमसे कि हम बाहर जा रहे, तुम्हें भज्जा हो जाना हो तो बता जो हमें, हम पूछ ले तो फिर। जा कही बेन। हाँ भज्जा। ओ बे, अपनी खेती एती भी नहीं भी पानी के मारे। और का करा था? सो कछु है नहीं ना, सो पैदिस तो जाने ही हो। ऐसे तो हम कह रहे। हाँ, सो वो ये हमने कही थी कि फिर हम उनसे दोस्तन से पूछे आओ तो पैदिस तो जाने ही अपने ना खेत पे भी एक पानी के मारे। और तुम देख नहीं रहे कि पानी वानी नहीं गिर रहा, बिजली के घर में धरा, बिजली है नहीं है, कछु है नहीं है घर में। वही है, मैं क्या सो बाहर तो जाने ही नहीं। जाने ही पाओ तो फिर तुम्हारा ब्याह में आओ करने से पैसा नहीं चाहने का। वो तो चाहने नहीं जाओ का। और बंजारे जुगाड़ से वहीं बाहर से नहीं तक। हाँ, वो तो पहले उनसे पतो लगाया, मैं पूछे आया। हाँ, हाँ। हाँ, ठीक है तो, हैं? हाँ। का कहें, अब तो जो सभी फसल मर गई है, जो पानी पानी गिर रहा है, बर्बाद हो गए, हम तो बर्बाद हो गए। काय कर रहा? ओ, ते आगो बैग एक लगा के। जाने नहीं है तो। तो जाने नहीं है, काया मुँह ते का करने हो? तो का कर रहा बेलो? मैं बस जा रहा हूँ, अब मुँह का पता देख तो वो ट्रेन खड़ी है, देख तो दे। तो कबे को जाने? तो फिर हम आ रहे तो थे। जल्दी आ, यहाँ पे टाइम ना हो जाए। ते भगना जी, ये करना जी, ये चून धर लज्जे। अब चून, वो का का धरने हो? पैसा ऐसा है? पैसा कहाँ है यार, अब जो पानी नहीं बरस कछु तो बचो नहीं है यार, तो पता है। चल तो ठीक बात, हम कर ले, धर ली, बैग एक ले जाते हैं। वो ऑटो, तेल धर लज्जे, बहुत महंगा है, 250 रुपया लीटर है। हाँ, हाँ, हम तेल ले आए, तू का करना? इतना मिल गए थे? हाँ, इतना ही तो भगना नहीं है। हाँ, हाँ। हाँ। जल्दी अज्जे। हाँ, हाँ। ओ, करतो नहीं को, करतो नहीं को, करतो नहीं को। मुझे टेम ही लग गो, कॉल, कॉल। का कर रहा बेलो नहीं होए? आ गए, आ गए, आ गए। अरे यार, ये बहुत गलाई लगन लगी। अरे यार, तो देख तो ट्रेन निकल जाते, 2 मिनट रह गए यार, तो का कर रहा? चल रहा है, चले? तना बैठ ले, मैं तो जो सोचत तो आए। अरे ऐसा किया सो ठोसा है इतने, तो कैसे काम हो रहा है? अरे यार, अब देख, मैंने कौन कहो है, कहूँ तो तो बनी होते तो ठोसा को ठोसा ही है। अरे तो चल रहा है, अपन चल रहा है। देख तो, सो गया, अबे में 2 मिनट रहेगा, फिर कबे पहुंचे आया अपन? 2 मिनट रह गए। अब 2 मिनट में कैसे पहुंचा था? अब तना अंगली टेम से चलवी, ता मुझ अंगली देख ले मैं तो फिर कबे। हाँ, देख ले, देख ले। ता मुझ सामान आमान देख रहे हैं, मैं सब ले आओ कि नहीं ले आओ? तेल ले आओ, तेल बस बहुत महंगो है यार। तेल तो मैं ले आओ, आधा किलो मिलू आ लेकिन। ओ, गरीब को गरीब ही जैसे है। अरे काका, यहाँ तो पता है, कछु पजो नहीं है यार। पजो में कल लाते बाहर चले थे, ते पौरा देते कब पजे? अब तुम तो संग बाहर ही बाहर चले। सही है तो। अब तो शाम के 4:20 पे है ट्रेन। 4:20 पे? हाँ। तो चलो ठीक है, अब तो अपन धीरे धीरे चले जाए, का करना? और टेका तो जाने तो फंसा तो है। अरे यार, ये इतनी गरीब बोई ले आए मैं यार, ये का का है? अरे, मैं आटो थो, हाँ। और एक थी एक कोपाइया थी, और एक ऐसा बेलना, और फिर जो तेल ले आए थे, अच्छा, और फिर गरम गरम मसाला थो। सही है, धना धर लेते इतना। वो तो धर लग जाएगा, पैसा अब है ही नहीं है। हाँ, हाँ, सही किया। एक आध हफ्ता किलो तो चाने चाने है। सही किया, उत मिले ना कछु पैसा है। उत मिले हफ्ता के बाद, तो हफ्ता में पेमेंट हो जाए। अरे हाँ, हमने सुनी थी कि जो ठेकेदार पहले से नहीं देने लगा 500, 1000 रुपया। वो दे दे, कछु तो दे दे 1000, 500। हाँ, हाँ, वही में चला ले काम हम हफ्ता को का। वही हम कह रहे थे, फिर जैसे अगर फिर ऐसा होवे सो फिर पैसा अगर तैं लगा दिया तो फिर हम 200-300 रुपया उठा ले आवे अगर को। अरे लगा दे तो काहे टेंशन ले, हाँ, सब कर ले। चले बेन ने कही के पूछ आओ अपने दोस्तन से, जल्दी तो जान दे। जो सोच रहा हूँ कि बाहर जाए तो बाहर से कछु पैसा ही सा हो जानी, तो मुझे तो एक छिया ले। तो घर पूछ जाओ तो ते। जा कही। ओ, जो कौन? हाँ, बोल। हमें चलने आ बाहर। ए, भाग रे, देख तो देख। देख तो, यहाँ बाहर जाते हमने वीडियो बनाए, वीडियो बना। अरे वीडियो, वीडियो का यार, में फायदा नहीं है वीडियो बनाए। नहीं है, हमन का है भाई? हमन का कर, हमन का कर, हमन का कर ले? अरे यार सुनील, लो अब चला, 1 रुपया नहीं बचो है। भागे, अब आया हम। छिन्ने चला वीडियो बना। क्या मैं छिन्ने चला वीडियो बना, ठीक है? लो अब चल विद्या साहब। अरे हाँ, तो का करने ठेकेदार लगा, हमें जितना तो काम नहीं है। दो जन को काम ही है। दो जन को काम ही। वो तो लो आ जाइए, नहीं तो बिल्कुल काम होता है। वही तो। तो हमें पता नहीं है भाई। लो आ ले यार, नौकर को काम लो मिल जाए, कहूँ झाड़ू पोछा लगावे को। अरे पोछा उधर नहीं है, गोबर डाले। उधर तो घुए साफ करवे को लो नहीं आए, तो यहाँ के रंदे तो छीने छीने चला, वही तो। छीने चला। चलो, आपन टाइम हो। टाइम हो, चलो, हाँ, हंसुली डाल वाले आ तो कहाँ पे आया? अरे, आ देख तो। देख तो, आपने वीडियो बनाया, ये देख तो, आ देख कैसी बात। हाँ, हाँ, तो लो, हमें तो चल रहे हैं। वो तो बाथरूम में बेलो ही मिलने साफ कर, इतने आदमी लगे होते। हम तो दूसरी जगह चले जाए, तुम्हारे बाहर भलो। चले जाओ, हमसे का लेने का? हमसे का लेने देने तो। चले जाओ। हमारी की ट्रेन खड़ी है, तुम बहुत अरे, हम पहली दार जाए सो डर लगा था। हैं? ओह नो! डर लगा। चलो, अपन तो चलो, आज चलो। हाँ, हाँ, मैं चल रहे हैं। अरे यार, जो खा जाओ, बैठ गई, यहाँ का करने बताओ? अब मैं का बताऊँ, दो जन को तो काम है यार। हम दूसरी जगह चले जाए यार। देख तो अब जो दूसरी जगह चलो यार। खाए चाहे तू लो, खाए चाहे। चाहे। हाँ, खर्चा तो है, हम अपने किराए हैं ले। तीन जन को, ये तीन जन को जाना है, अरे ऐसा कुछ नहीं। हाँ, तीन जन को लगा दे, कौन का है? तीन जन को लगा दे? हाँ। जा तो फिर जल्दी जा फिर। हाँ, हाँ। जल्दी बैग उठा के आइए। हाँ। और जल्दी धर ले आइए, तेल धर ले आइए। हाँ, हाँ। ठीक है। वही हिसाब से मांगो। तेल नहीं है हमारे। तो तेल तो रंदे, रंदे, हटा। पैसन को ले दे भाई, पैसन को ले दे। पैसन को ले दे। तो कौन ले पैसा है? 250 रुपया को आधा लीटर है। काऊ से उठा ले 5000 रुपया। अरे यार, तो तेल मिले, तो इसमें का लेना चाह, हमारे काम को लगा जाओ। चल तो ठीक है, जा तो जा, जल्दी, जल्दी जा, बिल्कुल। टाइम नहीं है हमन के लेगा, हैं? का बताएं, ऐसी भाग आई है जो भग जाए, तो जो कछु काम धंधा नहीं करा, तो मताई बाप को प्राण खाने रहा। बताओ, हमने कही कि बाहर चले जाओ, तो पैसा कमाओ, तो खर्चा तुम्हारा चले। बताओ, ज्यादा तुम्हारा हमसे मांग रहा पैसा, हम कहाँ से दें बताओ? अब बाप मताई इतने रात पैसा के घर को खर्चे चले। अब कहिए हमने कि बाहर चले जाओ, अब देखो का कर रहा, का नहीं कर रहा। गाँव है, अब पूछ लो दोस्तन से, का बहाने बनाता जाए, उन ठिकाना थोड़ी है उनको। बुलाओ थे हम। जो रख रहा हमने तो बैग सजा के। अब कब लोग आ रहे हैं, देख रहा हम, आज तो हमने तब जाई तो पूरी कर दी है जावे की। ओह नो! बस उन्हें की देरी भर रही, कब तक आओ। आ गए? हाँ बेन, पूछिए, बे तो जाए वो है हमारे दोस्त। जा रहे? हाँ। का कह रहे थे? जा कह रहे थे कि चलो चल ले हो सो। तो हमने तुम्हारा बैग लगा के धरे दाई का। बिल्कुल फुल तैयारी में हो। फुल, यही में नाश्ता वास्ता, कपड़ा लत्ता सब धरा तुम्हारे। अच्छा, जो फटो तो है बेन, अब मई ले लें, मई दूसरो ना काम करो ना। हाँ। तो अच्छो नओ बैग ले अज्जो वहाँ से, हैं? हाँ, हाँ। और अच्छे से जज्जो। हाँ बेन, अब तनक आशीर्वाद दे दो कि खुश रहा है। हाँ, ये में पूड़ी उड़ी धरी सो खा लियो रास्ता में। हाँ, खा ले। हाँ। वो नहीं धई में, वो कछु नमकीन, नमकीन नहीं धऊ बना के। तनक धरा हम नमकीन धरा। अच्छा। वो फिर मई ले ली, खा ली। गली में मिला समोसा वमोसा दुनिया भर को। ओ बेन गुस्सा ना हो जो, हम वहाँ से बन जाए जुगाड़ तो वहाँ से कह भी ले आ कछु, लुआ ले आ को, हाँ। हाँ, की हाँ? लुआ ले आ, ऐसे पैसा ऐसा हो जाए सो, ऐसे अच्छा, घर। ब्याह की कह रहे? हाँ, ब्याह कर लिया हम। चलो अच्छी बात है, हमें तो खुशी की बात है कि भाभी आ जाए हमारी। हाँ, तनक पापा मम्मी हाँ कह दज्जो। हाँ, हम समझा लेंगे। हाँ, बे वहाँ जब आई बाहर से तनक पहला आ जाना उन्हें, तो हम जब आए बे सो हमें लेट आ पाऊँ। हाँ, हाँ। सो वहाँ से पापा मम्मी गुस्सा हुई। अच्छे से रज्जो भला। हाँ, वो पापा मम्मी गुस्सा हुई, नई भाभी ले आ तुम्हारे लोग। तुम इसे का करना, वो तो हम तुम सब संभाल लीजिए, हाँ, हम सब संभाल लें। हम जा रहे हैं तो। हाँ, ठीक है। ठीक है तो बहन, जा रहे हैं तो बहन। हाँ, अच्छे से रज्जो मत जाए। हाँ, हाँ। माँ कैसे के बाहर आ दूर अंदेसी। हाँ, मैं पहली दफा जाओ सो, मोए उतना पतो नहीं है, लेकिन तो हमें बहुत चिंता है तो ही। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। हाँ, अच्छे से और जोन कही है भाभी की बहू ले जज्जो। हाँ, ले वहाँ पर। ले अज्जो बिल्कुल। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। मम्मी पापा हो तो हम संभाल लें। हाँ। सही किया, हम का बताएं तुम्हें। तो सुनी, कहाँ जा रहे हो? जयराम जी पहुंचे डॉक्टर साहब। जयराम जी की, जयराम जी। जाके वो कैसे कर पाई ना? बस घूम बे कर पाए थे। हाँ। हमने की के घूम आए ना, हाँ। हाँ, हाँ। जरा तुम दिखा पाए। अच्छा, तो हमने की पूछन तो दो हाल चाल कैसे का है? अब हाल चाल का है डॉक्टर साहब जी का, कछु पजो नहीं है, पानी बायस को जितना बाओ तो, हाँ। तो सब महंगा है। हाँ। अब जी का बाहर जाए डॉक्टर साहब। ओह नो! बाहर लगा थे काम के? डॉक्टर साहब, बात कही थी, जे नहीं है भज्जा से ठेकेदार से कही थी बात। हाँ, अच्छा। तो जे कत्ते के दो तीन जन को है होते काम। हाँ। सो जा रहे थे। जो आ गए देख हम। आ गओ? हाँ। हाँ, तो सही है, सही है। डॉक्टर साहब तो जय राम जी पहुँचे हैं। राम राम डॉक्टर। जय राम, राम राम। वैसे कछु है काम तो नहीं है, बता। जो कही? हाँ। मों तने वो एक से तेल मिल रहे तो वो मंगा लियो। अरे तो जा जल्दी जा। तो हम तो रुके फिर एक घंटा। तेल तो चाहना ही होता, का करने जो ऐसी आ जा जब देखो जब। वो का पूछे थे? घर कछु काम तो नहीं है? अरे घर का काम है, अभी पड़िए लगने दी ठिकाने, वो नहीं है। ओह नो! बका तो ये लगाउने, बस पड़हा लगाऊं। तो पड़हा तो लगाउने, लेकिन अब इधर घर भी तो चाहने ना एक आदमी। अब मैं तो आ गओ, मैंने कि अब का करने, मैं तो नहीं उनसे किया। चल तो फिर चले, चल टेम से हुए। और तैं वो आ जावे, अब वो गओ भग गओ। अरे कौन ले गओ, जल्दी आ, ट्रेन करे जैसे फे है। देख तो कद बल लगाओ तुम्हें, चलो चले। मैं लगाओ ते। हाँ, मैं लगाओ उसे, हम चलो, चले। टैक्सी तो ही करने हुए। टैक्सी? नहीं ले, पैसा नहीं है। अबे यार, नहीं लो, आओ तो कहिए। जाके, मैं होते यार लगवा दिया, लेकिन काम। सब लग जाए। यहाँ तो लेकर लेटरिन साफ का मिले, हमने बताओ। हाँ, लेटरिन का ये तो जो मिले काम हम तो वही करें। चलो, ठीक है। राम राम भैया हरो, जय बुंदेलखंड, जय बुंदेली। तो आप लोगन हाँ चलो बाहर। भैया हरो जा कॉमेडी वीडियो कैसी लगी और की के रोल साजे लगे। और भैया हरो अपन लोग कछु ना पचे तो अपन हाँ बाहर जाने हैं भैया हरो, दो पैसा चाहने हैं तो दो पैसा कमा के खाने तो है ही भैया, पेट तो भरने ही है। तो भैया हरो कमेंट के रूप में जरूर बताउने की के रोल साजे लगे। जय बुंदेलखंड, जय भारत, राम राम, चूल से।